राज्यपाल ह राजभवन म निर्माण कार्य के करिन हवे समीक्षा। सैनिक कल्याण बोर्ड के अधिकारी मन से करिन हवे मुलाकात। राज्यपाल रमेन डेका ह आज राजभवन के परिसर में चलत हुए निर्माण कार्य के समीक्षा करिन। यह मौका में संबंधित अधिकारी मन ला निर्देश जारी करिन कि जो भी निर्माण कार्य चलत हे, ओला समय सीमा के भीतर पूरा करे जाए, जेखर से आगे के काम सुचारू रूप से संचालित होए में मदद मिल सके। एकरे संगे संग राज्यपाल ह सैनिक कल्याण बोर्ड के अधिकारी मन से भी मुलाकात करिन और सैनिक कल्याण बोर्ड डहार ले संचालित गतिविधि के बारे में जानकारी लीन। उनकर कहना रहिस हे कि भूतपूर्व सैनिक मन के जौन सैनिक कल्याण बोर्ड हे, ओमे जो भी परिवार के सदस्य मन यहाँ रहत हें, ओमन के हर प्रकार के चिंता, सुख सुविधा के ख्याल सैनिक कल्याण बोर्ड ला रखना चाही। संगे संग सैनिक परिवार के सदस्य मन के पढ़ाई लिखाई, ओमन के आजीविका के साधन के बारे में भी बोर्ड ला हमेशा विचार करके जो भी संभव हो, ओमन ला सहायता उपलब्ध कराना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।